रतोदर जे शालती पब्लिक पार्क घर जे ॿाहिरां 3 ॾींहं अॻु महसूम नींगर हसनैन हाजाणो अगवा थी वियो, जंहिंखे 3 ॾींहं गुज़रण बावजूद भी पुलिस हिन वक़्त ताईं बाज़ियाब न कराए सघी आहे। अचो त उन हवाले सां संदसि जे वारसनि ऐं शहरनि सां ॻाल्हि ॿोल। महिरबानी करे असां अपील कयूं था, बिलावल भुट्टे जी इलाइक़े में आहियूं, असांजी मदद कयो। असां उन सां अपील कयूं था त असांजो अॼु 3 ॾींहं आहे, 2 सालनि जो छोकिरो आहे, वियल आहे, जंहिंखे खाइण पीअण माउ ॾिए थी, पीउ ॾिए थो, 5 मिंट बि जेको परे न वेंदो आहे उन्हनि खां। अॼु उन्हनि जी छा हालत हूंदी, असांजी मदद कयो। अलाए नशो ॾियनि था, अलाए कोई गोरी ॾियनि था, जेको 5 मिंट बि असां खां ॿाहिरि न निकिरी सघे थो। असां इहा चऊं था, गुरजाइश आहे असांजी त इहा असांजी मदद कयो, महिरबानी करे असांजी मदद कयो। असां तव्हांखे अर्ज़ु कयूं था त इहो असांजी महिरबानी करे अर्ज़ु कयो, मदद कयो असांजी। पुलिस असांजी मदद नथी करे। पुलिस मदद करे हा त अॼु 3 4 ॾींहं आहे, उन्हनि खे ज़ाब्तो ॾियनि हा। जेके असां चोर पकिड़े ॾिनासीं उन्हनि जे मथां ज़ाब्तो करनि हा, चवनि हा त तव्हां काॾे कयो आहे, उन्हनि खे कुटनि हा, मारनि हा, कुझु बि नथा करनि, बसि सिर्फ़ु आसरा ॾियनि था असांखे। अॼु 3 ॾींहं आहे, जेको असांखे वर्दी बि न ॾियनि, बसि मिली वेंदो, तव्हांजो छोकिरो मिली वेंदो। उन्हनि सां छा हालत हूंदी अदड़े सां असांजी। नंढड़ो अञा ॿुढो, महिरबानी करे उन्हनि जे पाड़े में आहियूं, उहो महिरबानी करे असांजो बचिड़ो ॿुधाए ॾे पंहिंजी सां। अञा असां ग़रीब आहियूं, मिस्कीन आहियूं। वास्ते मुंहिंजो अर्ज़ु आहे कातिब राजा ॼाणो बिलावल साहब खे, खेराल टालपुर खे, ज़रदारी खे, अल्लाह जे वास्ते ख़ुदा जे वास्ते मुंहिंजो हजाणो मुंहिंजो बच्चो वञे थो, ख़ुदा वास्ते तव्हां इन्हनि खे हुकुम ॾियो। अल्लाह वास्ते मां वाटर सुबला वेठो आहियां, प्रेस क्लब जे पासे सां, मज़दूरी म्यूनसिपालिटी जी आहे। अल्लाह वास्ते मुंहिंजो बच्चो मोटे, मुंहिंजो तओ न चढ़े थो 3 ॾींहं अॼु घर में, तओ न चढ़े थो, ॾींहुं राति रोआटा पिटको आहे। अल्लाह वास्ते मुंहिंजो इहो बच्चो मोटे। 3 सालनि जो आहे मोहम्मद हसनैन, जेको 3 ॾींहं सुबुह जो 8 बजे दारां को नामालूम माण्हू उनखे वठी पियो वञे। उन खां बाद में असां पुलिस ॾे इतला कयोसीं, पुलिस उनजो बि को रिएक्शन कोन वरितो। पोइ असां पंहिंजो फोर्स, पंहिंजो ज़ोर हलायोसीं, कुझु साथी दोस्तनि साथ ॾिनो, निभायो। उन्हनि सां गॾिजी थी करे CCTV फुटेजिस असां पंहिंजे रतदिर तालुके जा जेके बि जिथे बि लॻल हुया, असां उन्हनि जा फुटेजिस वरिता आहिनि, जंहिंमें असां उन छोकिरे खे ज़ाहिर कयो आहे। छोकिरे खे कल्ह असां ज़ाहिर करे पकतो आहे, पुलिस जे हवाले कयो आहे, लेकिन हिन वक़्त ताईं पुलिस जो को रिएक्शन न आहे। पुलिस चए थी असां वारदातूं, असां इहे छापा हणी चुका आहियूं, सर्च ऑपरेशन करे रहिया आहियूं, पर असल में हिन वक़्त ताईं नाकाम कोशिशूं करे चुका आहिनि। मां हितां जे चूंडियल नुमाइंदनि खे मां अपील थो कयां, महिरबानी करे मुंहिंजो हथनेन मूंखे वापसि कराए ॾिनो वञे। मां मिसकिन, मां ग़रीब आहियां। DIG IG SSP खे अपील थो कयां, महिरबानी करे मुंहिंजो मोहम्मद हसनैन मूंखे वापसि कराए ॾिनो वञे। रतोदर में जेको हसनैन 2-3 सालनि जे ॿार खे अगवा कयो वियो आहे, CCTV कैमराउनि में सभु कुझु अची चुको आहे, माण्हू ॿधिजी आया आहिनि, ॿार खे खणी वेंदड़, अगवा कंदड़ पकड़ियो वियो आहे। 36 कलाक गुज़री विया आहिनि, पुलिस ॿार रिकवर करण लाइ तयार ई न आहे। पुलिस जी जेको रेस्पॉन्स आहे उहा गैर ज़िम्मेवाराना आहे। पुलिस पंहिंजे बेहसीअ जो मुज़ाहिरो करे रही आहे। ॿार जल्दी बाज़ाब थियणु खपे हा। रतोदर मुकमल बदअमनीअ जे वर चढ़ियल आहे। 2 सालनि खां वठी हिननि धाड़ेल त न मारिया, हिननि धाड़ेलनि खां त असांखे आजो न करायो, हिननि भताखोरनि खां रतोदर खे आजो न करायो, पर अॼु असांजे घरनि मां असांजे जिगर जा टुकड़ा, असांजा ॿारड़ा बि अगवा कया पिया वञनि, पर पुलिस पंहिंजे दस्तूर मूजिबि, पंहिंजे हज़्ब मामूल पंहिंजी लापरवाही बेहसी जो मुज़ाहिरो करे रही आहे। ॿारड़े खे जल्द में जल्द बाज़ियाब करायो वञे। सॼो शहर सरापा एहतिजाज आहे। सॼे रतोदर शहर जे समूरनि घरनि में भेनरूं, अमड़ियूं, भाउर, पीउर सभु हिन मामले जे करे परेशान आहिनि। स्कूलनि मां ॿारनि जी हाज़िरी घटिजी वई आहे। ॿार ख़ौफ़ में मुब्तला आहिनि, अमड़ियूं ख़ौफ़ में आहिनि त किथे उन्हनि जा बि ॿारड़ा हिन हसनैन वांगुरु अगवा न कया विया हुजनि। ऐं पुलिस खे हिन सॼे मामले खे पंहिंजी लापरवाही मां निकिरणु खपे ऐं ॿारड़े खे जल्द खां जल्द बाज़ियाब करणु खपे, न त हीउ सॼो शहर सरापा एहतिजाज हूंदो। सख़्त खां सख़्तु एहतिजाज थींदो, एॾो वॾो एहतिजाज थींदो जंहिंजो पुलिस ऐं बाअसर माण्हुनि तसवर बि न कयो आहे। उन्हनि जे तसवर खां वधीक एहतिजाज थींदो, वधीक रोडनि ते निकिरबो, वधीक हड़तालूं थींदियूं, रोड ब्लॉक थींदा। पुलिस खे घुरिजे त हिन मामले में पंहिंजी लापरवाही खे ख़तमु करे ॿारड़े खे जल्द खां जल्द बाज़ियाब कराए ॾियनि। कैमरा टीम सां गॾु मोहम्मद यून सुमरो, मेहरान TV न्यूज़, रतोदर।